राज्य मंत्रिमंडल के बैठक काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म राजधानी रायपुर में संपन्न होइस। ये बैठक में जोन महत्वपूर्ण निर्णय ले गिस हे, ओमे राज्यपाल के अवइया विधानसभा सत्र बर अभिभाषण के प्रारूप ला अनुमोदन करे गिस। संगे संग छत्तीसगढ़ विनियोग विधेयक यानी बजट के प्रस्ताव ला भी बैठक में अनुमोदन करे गिस। बजट अनुमान वर्ष 2024-25 के विधानसभा में प्रस्तुति से पहिली छत्तीसगढ़ विनियोग विधेयक के प्रारूप ला भी अनुमोदन करे गिस। एकर संगे संग आबकारी नीति वित्तीय वर्ष 2024-25 पर अनुमोदन करके ऐसे फैसला करे गे हे कि अब कोई नया शराब दुकान प्रदेश में नइ खोले जाही। एकरे संगे संग एक नवा संशोधन छत्तीसगढ़ सिविल न्यायालय विधेयक में करे गे हे, जेकर तहत जिला न्यायाधीश ला अब प्रधान जिला न्यायाधीश कहे जाही अउ अपर जिला न्यायाधीश ला जिला न्यायाधीश कहे जाही। एखर बर विधेयक में प्रारूप में परिवर्तन भी करे गे हे। उच्च न्यायालय बिलासपुर में भी ज्वाइंट रजिस्ट्रार के पांच नवा पद सृजित करे के भी अनुमोदन काली के बैठक म करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।